नमस्ते प्रणाम। जे भी देखा था उनके पैर छू के प्रणाम करतनी। 2-3 दिन से हमारे वीडियो नहीं किया होता और रउरा लोग एकदम चिंतित मत हो जाए लोग। थोड़ा काम के प्रेशर चल रहा बा, ऐसे वीडियो नहीं किया पावत। हम तो खुद सोचतन कि कहिए टाइम मिले कि वीडियो बनाई, टाइमे नहीं मिलत हमरा। फिर भी 1 घंटा टाइम मिलेला तो वो सुबेरे कब है ही काम में बिजी हो जानी, कब हो काम में बिजी हो जानी, ऐसे ना आ पावेला। लेकिन फिर भी आज आधा 1 घंटा मिलल बा तो सोचतन कि बनाई, तो बनावतन। तो चली सुनावतनी वो गाना रोला लोगन के कि प्यार क के काहे पलट गइले, हाँ प्यार क के काहे पलट गइले, छोड़ी हम के दोसर में सहट गइले, छोड़ी हम के दोसर में सहट गइले, हाँ प्यार क के काहे पलट गइले, हाँ प्यार क के काहे पलट गइले।